एक तो भगवान हमरा दुख दिलके अबला, तोरे पर छोड़ के हम 80 बरस के अम्मा छै ओकरा छोड़ के जा रहल छी अबला। साथ नहीं ला जेबो पोपी के सिमाल पर मर जेबो, पोपी नगरी के लौट के नहीं जेबो। आह भगवान अबला। हाँ स्वामी। तो तू नहीं मानबो? नहीं स्वामी। साथ जेबे करबो? हाँ। तो ठीक छै हे अबला, जा तू पोपीपुर नगर अबला, धर्म के गहबर में झाल मंजिराया अबला। जा तू धर्म के गहबर से झाल मंजीरा तू ले अब अबला, ताकि दोनों करे भक्ति हरि नाम गैने केलनी बन के चल जेबे अबला। स्वामी। हाँ अबला। एक बेर ठगलो कि गौना करा के घर गहबर में छोड़ दिलो। आहा। आय पोपी के सिमान एलिया दोसर बुद्धि लगा दिलो। हरगिस ने लौट के जा सकै छी। अबला। हाँ स्वामी। जा अबला, हम तोरा कहै छियै ने। स्वामी, अहाँ पर विश्वास नहीं होइए कि अहाँ रहबै। अहाँ जो हमरा भेजै ले चाहै छी, हमरा साथ में स्वामी सत करियो, तभे तो हम पोपी नगरी के जेबै। अबला, हे अबला, पति पत्नी पुण्य के बराबर भागी हैया अबला। पति पत्नी में सत करके कोन आवश्यकता छै अबला? स्वामी, सत नहीं करबै पोपी नगरी के हरगिज नहीं जा सकै छी। ठीक छै अबला, सत करैये पड़ता है। हाँ। ठीक छै। आ एक साता आ करिया हे या बला है सतन दसारा है। एक साता करिया ये अबला सतन हे तोता आरा है। एक सात करिया अबला है सतन दसारा है। एक साता करिया अबला सतन हे तोता आरा है। है तोहरा से छल करबा, तोहरा से छल करबा, है तोहरा से छल करबा, तोहरा से छल करबा, है नरक है दैबा। हरे भे सिया राम हरे। हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। एक सात करिया हे अबला, एक सात करिया हे अबला, सत से सात है कैबल। एक साता करिया ने अबला है, एक साता करिया ने अबला है, सता सहे पे साता हो रामा। तोहरा से छालो है करबा, तोहरा से छल है करबा, तोहरा से छालो है करबा, तोहरा से छल है करबा, नरक है दैबा। हरि सिया राम हरे। हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। हे अबला, हे अबला। हाँ स्वामी। एक सत दू सत ब्रह्मा विष्णु सत, जे तोरा से छल करे उ नरक में गिरे अबला। ठीक छै स्वामी, हम तुरंत आबि रहल छी। और सुन ला अबला, जब तक सूरज रहता तब तक हम तोरा से सत करै छी। अगर सूरज अस्त भए जेता तो तोहर सत चल जेता, हम पोपीपुर के चल जेबा अबला। ठीक छै स्वामी, हम तुरंत आबि रहल छी। ठीक छै, जा तू अबला। स्वामी अहाँ बैसियो, हम आधा घंटा में आबि रहल छी। ठीक छै, जा तू। आ श्रोता बंधु, स्वामी 1 घंटा के सत कल के ऐसे आधा घंटा में हम आबै छी, नहीं तो स्वामी 12 बरस के लिख के चलि जेतै। एहि संसार में जे स्त्री के और पति आइए पुरस्कार को चलेंगे। आप हैं मंटू, ललन, रुपेश, तीनों दोस्त हैं। रुपेश टेंट हाउस, रुपेश बाबू टेंट हाउस जी की तरफ से, तीनों दोस्त की तरफ से शानदार प्रभु के दरबार में आओ 50 रुपए का पुरस्कार भेजे हैं। 50 रुपए के पुरस्कार आए हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। बाबा भागा ले यो, सरवन। बाबा भागा ले यो, आइयो भागा ले। हे यो जाइए यो समाज बाबा, हे यो जाइए यो पानो ये, हे बाबा अनमा। सरवन बाबा ये कयो, सरवन। श्रोता बंधु, जब तक सूरज चले पुरस्कार को और आप है प्रभु के दरबार में रुपेश टेंट हाउस, तीनों दोस्त रुपेश, ललन, मंटू पुनः प्रभु के दरबार में आओ। बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ शानदार 100 रुपए के पुरस्कार भेजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। श्रोता बंधु, तोहर महिमा अपार गुण गावे संसार, तोहर महिमा अपार गुण गावे संसार, तोहर महिमा अपार गुण गावे संसार। दानी दानी बनाया दिखावाना। ए सरस्वती मैया, ए सरस्वती मैया, तनी हमरो पदाया देखई हे। ए सरस्वती मैया, तनी दानी पदाया दिखाब है। ए सरस्वती मैया, तनी हमरो पदाया दिखाब है। ए सरस्वती मैया, तनी दानी श्रोता बंधु, जब तक मैं सूर्य उदय नहीं होते तब तक हम सब लौट के पोपी के सीमान पर जेबै। आज जाची धर्मराज बाबा के गहबर से झायल मंजीरा ला 12 बरस के ली के चल जेबै। श्रोता भगवान सरवन। धर्मराज बाबा के गहबर से झायल मंजीरा ला 12 बरस स्वामी साथ के दिल्ली चल। हे यो धर्म कलिलायो लगिए जाइए, धर्म कलिलायो लगिए जाइए, धर्म के गहबर चलिए जइबै, धर्म के गहबर हो चलिए जेबै, आज दिन यो चलिए जेबै। काम ए हो मना दिहा हो हे ठाकुर ए। महावीर जी हाँ बाबा अब महावीर जी ला जखन न छूट गए हो चलू महावीर जी देखियो अबला सत क्या कर ज्योति बाबा से बाबा यो हे बाबा हाँ हाँ यहाँ के महावीर जी अले हमरा ई समझ में नहीं आवे छै तखनी मोटा ते दुबरा केना गेलै काल केला मिठाई खेते न तब फिर फूल जेते ओ केला नहीं खाय छै तऽ दुबरा जाइ छै आ हाँ, केला हाँ। खाय छै तऽ मोटा जाइ छै महावीर जी ठीके कहलिए बाबा हाँ, बाबा ज्योति महाराज अबला से पपीपुर के सीमान पर सत क्या ललके अच्छा बाबा बजियो कल के जब तक सूरज नहीं डूबता अबला जब तक हमें सत करे चतोरा से तऽ की करबै तऽ कोहबर जेबै एकदम चलू पपीपुर में बाबा हमरा समझा दिअ नहीं तऽ हम हुलै खुलै के सबके देख रहल छी आ, महावीर जी कहलू चलू पपीपुर अपना आर के अगुआ के पम्पीपुर जेबै हाँ अबला जहना धर्म के गहवर में पसते जहना बजरी कबार लगा देना चाहिए से तारा से तारा महावीर जी अजुदीना जयते महात्मा पोपी सना होना काराना। छोटका अजुदीना जय बने बाबू हो पोपी होना काराबा अजुदिना जैतने बाबूसा पोपी पुरायला गरबा एक धप धपिए ने बाबू हो धप ने हो सारावा एक धपा धपियने बाबू हो धपाने एगो गरबा तेसरा धप ने बाबू सा हे महावीर ए होते सारा आई महावीर जी होते सारा हो धप में यहाँ जुमल है पॉपी सानये शानये है ना महावीर जी हाँ बाबा पपीपुर नगर में एहन माया नायक रचना रचो कि अबला जहना धर्म के गहवर में झाल मंजीरा के झपट के पकड़ते तब एना कबार के की करबै जहना महावीर जी धर्म के गहवर के बजरी के बार लगा देने छे बजरी के बार लगा देबै हाँ ये वाला एकदम धर्म के गहवर में कतो छटपटा कर रह जेते लेकिन बजरी के बार जब तक साँझ न पड़ते जब तक महावीर जी मने कहे के मतलब भेलै महाराज जब तक सूरज के डूबे नहीं, जब तक डूबते नहीं। हाँ हाँ जब तक सूरज अस्त नहीं हेतै तब तक की बजरी के बार लागले रहते? ज्योति के जब तक सत रहते, तब तक के लिए। जब तक ये असत न हेतै तब तक बजरी के बार खुलते नहीं पॉपीपुर नगर में। तब माया के रचना क्या दिए? एकदम माया के रचना क्या दियो। ए माया के माया रूपी माया के माया रूपी आजो दीना तारे हैं कर बाबू ये माया के रामाया रूपी बाबू कालिदास हो तोरे माया से जनिया संसार रे। माया के रामाया रूपी कालिदास हो तोरे माया महावीर जी। हाँ बाबा। एहन क्या दिलिए कि जे समान गंगा बहे छै ने, ओहि समान एकदम यवला घर में छटपटा कर रह जेते। या नहीं तो महावीर जी, चलो इंद्रपुर क्लास के लिए तैयारी करो। सीताराम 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 सीताराम। बाबा यो। हाँ यो। चल देबै? हाँ हाँ, चलू महावीर जी। हाँ बाबा। बाबा, यहाँ आबै छियै, झट सिना चलि जाइ छियै, हमरा तऽ हफसा दै छियै। सीताराम सीताराम सीताराम। जल्दी चलो, अबला के समय भए गेलै या। बाबा पर मुड़ किया फुल्ला हो? आहा। एकर मुंह किया फुललै या? किया फुलले बाबा हो? एकर मुंह आइ खातिर फूल गेलै या। हाँ। ई चाय चाय पिए जे नहि देलकौ? ना ना, चाय नहि पिय देलकै। हाँ। ई बच्चा में बहुत लालची रहे। लालची रहे? एकदम पूरा लालची रहे, जकरा लालची कहै छै। अच्छा। ई दुनिया संसार में जब बच्चा रहे ने, हाँ बाबा। जब एकरा लाल फल देखे रहे ने, ई बुझे ओकरा गिलिए जेबै। ओहि दिन अटकले छै मुँह में, तें फूलल छै। एक दिन की भेलै, जब घर से बाहर भेलै, अंजनी माता एकरा जब खोजे रहे, जेना माघ महीना के कुम्हेस नहि लगा दै छै, सब अपना बाल बच्चा के खोजे छै। ई जे हुरले फुरले निकललै, देखलकै जे लाल उगल ने सूरज भगवान के। सूरज भगवान के। कहलकै, ऐसा कौन सा फल हो सकता है जो पूरा पृथ्वी में लाल है? ई गेलै, धान के गिल लेलकै। अंधेरा भए गेलै, ई जाकर नुका गेलै। जब ओहि समय में कोई बाल बच्चा के खोजे छै तऽ अंजनी माता कहै छै, ओ मेरे प्यारे हनुमान, मेरे पुत्र प्यारे हनुमान, आई खाती बजरंग बली नहीं बोले रहे। हाँ। एकरा मुंह में तो सूरज भगवान रहे ऑफ ऑफ करना रहे। ना रहे। ત્યાં सभी मुंह खुले ना था। हाँ, आ जब ही देखलक सी खोजे लागले, जब अंजनी माता के नजर जे पड़ले ना, हाँ बाबा, ई माता जैसे के आवाज जे दलके धाज के सूरज उगते ओए मुंह उग गेले ना। हाँ। वह दिन से कर मुंह लाल छे। चलू बाबा, चलू। चलू। गए ने। सीताराम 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 कहिए जय विधि राखे राम कही विधि रहिए। जय विधि राखे राम कही विधि रहिए। सीताराम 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 कहिए जय विधि राखे राम कही विधि रहिए। सीताराम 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 कहिए जय विधि राखे राम कही विधि रहिए। जय विधि राखे राम। हाँ। हे कोयली, हे गे कोयली। हाँ गुरु बाबा। अब लागे छो कोयली कि अमला पोपीपुर के सीमान पर नहीं एतो कोयली। सूर्य अस्त भए गेलै कोयली, अबला के सत चल गेलै कोयली। हे गे कोयली, कोयली हे गे यान ले चौतो कोयली, पानी ले काया बेकल है छो कोयली। चल कोयली, आ आ तू घर हे पाटिया। हे।